हेलो फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ फ्रेंड्स इंडियन रेलवे तरफ ओडिशा रे आसी बहुत बड़ नियुक्ति सुजोग तो आपण माने एई सब पोस्ट गुडी करे किपरि आवेदन करिवे कोन कोन आपनकर क्वालिफिकेशन दरकार अप्लाई मोड कोन रहइबो सिलेक्शन कोन रहइबो सब किछि इन्फॉर्मेशन अछि एई गोटिए वीडियो रे किंतु फ्रेंड्स वीडियो को आरंभ करिया पूर्व आपनको सबुथर बळी सेही कथा को आउथरे कहूछि वीडियो को आपण टिके भी स्किप करंतुनी जदि आपण एई जॉब टी पाया पई चाहउचंती ता छडा फ्रेंड्स वीडियो शेष रे जो आपनको छोटिया प्रश्नटी पचारिछि तार उत्तर मध्य कमेंट सेक्शन रे देई हम टेलीग्राम चैनल जरि जॉइन करि जांती तबे जल्दी जल्दी जॉइन करि दियंतु। तो फ्रेंड्स चलंतु आ देरी न करी हमर ए वीडियो को स्टार्ट करिबा। फ्रेंड्स ईस्ट कोस्ट रेलवे तरफ ओडिशा रे बहुत बड़ नियुक्ति सुजोग आसी आज वीडियो रे मु आपनको कहबी जे आपण माने एई पोस्ट गुडी करे किपरि आवेदन करिवे ता छडा आपनकर क्वालिफिकेशन कोन रहइबो केबे आरंभ होइचे एवं केबे शेष हेबो। फ्रेंड्स सेति पई आपनको वीडियो को शेष पर्यंत देखिया पई पड़िबो ता छडा सबटु इंपोर्टेंट कथा जदि आपण एते पर्यंत हम टेलीग्राम चैनल रे जॉइन करिनांती वीडियो डिस्क्रिप्शन ले यार लिंक अछि जल्दी जल्दी जॉइन करि दियंतु। फ्रेंड देखंतु ईस्ट कोस्ट रेलवे तरफ ओडिशा रे बहुत बड़ सुजोग कौ कौ पदे आपंकर आसी ना सुपरिटेंडेंट फार्मासिस्ट हॉस्पिटल अटेंडेंट एवं हाउस कीपिंग असिस्टेंट आपंकर वैकेंसी आसी। फ्रेंड जदि आपंक बयस 18 रु 40 वर्ष मध्य अच्छी एवं आपंक क्वालिफिकेशन 10th +2 डिप्लोमा नर्सिंग डिग्री किछि भी अच्छी तो आपण एई पोस्ट पई आवेदन करि परिबे। ता छडा फ्रेंड्स एहार आवेदन आपंकर 7 डिसेंबर पाखरु ऑलरेडी स्टार्ट हो जाइछि एवं आपंकर विदिन 15 डेज मध्य आवेदन करिया पई पड़िबो। देखो फ्रेंड्स ऑलरेडी जदि मु कहबी 7 तारिख माने आज आपनकर केते तारिख आपण देखंतु ना 15 तारिख ऑलरेडी हेई जाइछि ता माने ऑलरेडी आपनकर एटी 8 दिन पड़ेछि आउ 7 दिन मध्य रे आपनको एई पोस्ट पई आवेदन करिया पई पड़िबो। पे स्केल कथा जदि फ्रेंड्स कहबी बहुत भल पे स्केल अच्छी 18,000 टंका रु आपनकर आरंभ करी 44,900 टंका पर्यंत आपनकर एटी पे स्केल अच्छी एवं सबुठु बड़ कथा ला फ्रेंड्स आवेदन करिया पई एठी आपनकर गोटे टंका देवा पई पड़िबोनी संपूर्ण मागणा रे आपण एई पोस्ट पई आवेदन करि परिबे। फ्रेंड जदि आपण पोस्ट वाइज वैकेंसी जानिया पई चाहउचंती तेबे वीडियो डिस्क्रिप्शन ले मु आपनकू एहार ऑफिशियल नोटिफिकेशन प्रोवाइड कर देइछि आपण माने सेठी जाई मध्ये एई जॉब विषय रे कंप्लीट इन्फॉर्मेशन पाई परिबे। फ्रेंड सिलेक्शन सिलेक्शन पई एठी आपनकर कोनसी प्रकार एग्जाम होबनी केवल गोटे छोटिया इंटरव्यू द्वारा आपनकर एठी सिलेक्शन हेबो। जदि आपण इंटरव्यू रे क्वालिफाई होचंती तो आपनको सीधा सलक भाबे चाकरी मिलिबो। एवं फ्रेंड्स एई जो जॉब टी मिलिबो बहुत पिलांक मन रे डाउट थाय जे सर जॉब टी कोठी मिलिबो ओडिसा रे मिलिबो कि ओडिसा बाहर मु आपनको फ्रेंड्स प्रथम रे कहितली जे ओडिसा ईस्ट कोस्ट रेलवे तरफ रु आसीची ता माने फ्रेंड्स 1000% आपनकर एई जॉब ओडिसा मध्ये रे ही रहिबो। फ्रेंड्स देखंतु जदि आपण ऑफिशियल नोटिफिकेशन पाया पई चाहउचंती एठी देखंतु डाउनलोड नोटिफिकेशन अच्छी आपड़ सिंपली नोटिफिकेशन उपर क्लिक करंतु। नोटिफिकेशन उपर क्लिक कला परे एई भली गोटे इंटरफेस आपनक सम्मुख को आसीबो। देखंतु फ्रेंड्स एठी आपनकर लेखा जाईछि को पोस्ट पाई आपनकर केते क्वालिफिकेशन रहिबो जेमिति देखंतु आपनकर नर्सिंग ऑफिसर पाई केते क्वालिफिकेशन रहिबो सुपरिटेंडेंट पद पाई केते क्वालिफिकेशन रहिबो आपनकर एज कोन रहिबो ता छडा देखंतु फ्रेंड्स आपनकर सैलरी स्केल मध्ये लेखा जाईछि जेमिति म आपन कहली हाउस कीपिंग असिस्टेंट पाई आपनकर मैट्रिकुलेशन बा आपनकर एसएससी दरकार किंतु फ्रेंड्स से कहिछि जे जो मानकर एक्सपीरियंस थिबो तांको प्रेफरेंस मिलिबो किंतु ता माने जम्मा नुहे फ्रेंड्स जे एठी आपनको एक्सपीरियंस कंपलसरी जदि आपन पाखरे एक्सपीरियंस अछि ताहले भी आपण पोस्ट आवेदन करि परिबे किंबा जदि आपण जने फ्रेशर कैंडिडेट बा आपण फर्स्ट टाइम पई एई जॉब रे आवेदन करिया पई चाहउचंती आपनकर पूर्वरु एक्सपीरियंस नाही ताहले मध्ये आपण एई पोस्ट पई आवेदन करि परिबे। एठी आपनको किछि प्रकार असुविधा होबा पई पड़िबोनी। देखंतु फ्रेंड्स एठी जो हाउस कीपिंग पई आपनकर 18 रु 33 वर्ष पर्यंत अछि एवं जदि आपण एसटीएससी हेचंती बा एसटीएससी आपनकर कैंडिडेट अछंती ताले एठी आपनकर 5 वर्ष एज रिलैक्सेशन मध्ये रहिबो एवं जदि आपण ओबीसी होचंती तो एठी आपनकर 3 वर्ष एज रिलैक्सेशन रहिबो। फ्रेंड सबु पोस्ट रे एज गुडी को अलग अलग अछि सबु पोस्ट रे सैलरी मध्ये अलग अलग अछि तेनु फ्रेंड्स आपण सर्वप्रथम कोन करंतु ना एठी आसी देखंतु जे आपण को क्वालिफिकेशन अनुसार एठी को जॉब गुडी को अछि। फ्रेंड बहुत बड़ नियुक्ति सुजोग आसी जे तेनु मु तो कहबी आपण माने एई पोस्ट पई जो जल्दी जल्दी आवेदन करंतु टिके भी आपण ए पोस्ट को हाथ छोड़ा करंतु नाही। देखंतु फ्रेंड जेमति लेखा जाईछि जे 15 दिन मध्ये रे मु आपन को जेमिति कहली जे एहार आरंभ हेबार 15 दिन मध्ये आपन को एटी आवेदन करिया पई पड़िबो। मु आपन को राउंड करी मध्ये देखाई दउ देखंतु फ्रेंड्स लेखा भी जाईछि जे 15 दिन मध्ये रे आपन को जेमिति हले आवेदन करिया पई पड़िबो। फ्रेंड्स आपन माने आवेदन किपरि करिवे आवेदन करिया पई देखंतु एठी जो एप्लीकेशन फॉर्मेट अछि जा कि मु वीडियो डिस्क्रिप्शन आपन पई प्रोवाइड करि देबी आपन सिंपली या को फिल अप करि दियंतु। केमिति फिल अप करिवे मु आपन को ता मध्ये कहि रखुची। देखो फ्रेंड्स आपन जो
पोस्ट पर आवेदन करने चाहूँगी तापर आप टिक मारतु निजर नाम ब्लॉक लेटर माने कैपिटल लेटर रे बापा किंबा स्वामी नाम निजर पोस्टाल एड्रेस मोबाइल नंबर जो कि व्हाट्सएप नंबर थी कि ना जदि आप सिलेक्शन होती तो ये आपको व्हाट्सएप द्वारा ही मेसेज जीव ईमेल आईडी जदि आप कौटी काम कर दिंतु जदि काम न कर दिंतुनी तापर डेट ऑफ बर्थ दिंतु एसटी एससी ओबीसी अनरिजर्व किसी अच्छी ताकू लिखु नेशनालिटी आप इंडिया लिखु तापर आपंकर क्वालिफिकेशन कौन सीरियली 1 2 3 कौ ईयर पासिंग करते एवं कौ कॉलेज आप पढ़ी ताकू दिंतु तापर देखो रजिस्टर्ड नंबर अंडर मेडिकल काउंसलिंग और स्टेल जदि आपंकर एटा अच्छी ताले दिंतु जदि नहीं ताले दिंतुनी एक्सपीरियंस इफ एनी जदि आपंकर एक्सपीरियंस अच्छी ताले यस लिखु एवं एक्सपीरियंस सर्टिफिकेट को आपको ये अटैच करने पड़ो जदि आपंकर एक्सपीरियंस नहीं ताले आपन सिंपली नो लिखि दिंतु तापर देखो फ्रेंड्स ये लिखा जाइए सर्टिफिकेट आपको कौन कौन देवाई पड़ो दुईटी रिसेंट पासपोर्ट साइज फोटो तापर आपणकर देखो कौन लिखाई सर्टिफिकेट एज एक्जिबिट बाय द एप्लिकेंट आइटम नंबर 11 एक्सपीरियंस जदि आपणकर अच्छी ताको दिंतु एवं आपणकर फ्रेंड्स ये गोटे कैरेक्टर सर्टिफिकेट देवाई पड़ो जोटा कि आपणकर गेजेटेड ऑफिसर सिलेक्शन करेंगे फ्रेंड्स ये सब डॉक्यूमेंट को आपको कौन करने पड़ो ना जो ओरिजिनल डॉक्यूमेंट गुड़िक अच्छी ताको आपन जेतेबेले यार इंटरव्यू डेट हम आम ओडिशा रे इंटरव्यू डेट हम एवं आपन जिला गुड़िक इंटरव्यू हम तो ये इंटरव्यू को आपको ओरिजिनल सर्टिफिकेट आने पड़ो किंतु फ्रेंड्स आवेदन करने ये आपको कौन से प्रकार सर्टिफिकेट देवाई पड़ोनी केवल आपको कौन करने पड़ो यही जो फर्माट मुझको जो करी आप सिंपली फर्माट को भल भाव में फिलअप कर दिंतु ये निजर नेम सिग्नेचर तापर ये पासपोर्ट साइज फोटो एवं किसी डॉक्यूमेंट जमीती कि आपणकर जो सर्टिफिकेट अच्छी जदि 10 +2 किसी सर्टिफिकेट अच्छी ताको दे पारे किंबा एक्सपीरियंस सर्टिफिकेट आप दे दिंतु एवं ता छड़ा फ्रेंड्स आउ किसी डॉक्यूमेंट दरकार नहीं आपन सिंपली ये डॉक्यूमेंट को आगे प्रिंट आउट काढंतु प्रिंट आउट काढी सारा पर आप निज मोबाइल रे बा निजर काम स्कानर किंबा गूगल डॉक्यूमेंट स्कानर रे प्रथमे आप या स्कान करंतु स्कान करके फ्रेंड्स आप कौन करें ना तार गोटे पीडीएफ करंतु एवं एठी आपनको मु जो ईमेल आईडी कही आप सिंपली से ईमेल आईडी रे याको पठै दियंतु फ्रेंड्स ईमेल आईडी टी एठी आपनको लिखा जाइछि ता छडा एठी ऑफिशियल नोटिफिकेशन रो टॉप रे मध्ये आपनको ईमेल आईडी लिखा जाइछि आपण सिंपली एठी जानि परिबे फ्रेंड देखंतु जदि आपनको ए जॉब रिलेटेड किसी भी क्यूरी अच्छी तो आप सिंपली ये जो ऑफिशियल नोटिफिकेशन को पढ़ी जानी पारिबे एवं फ्रेंड्स ता छड़ा आपन देखंतु जदि ये जो ऑफिशियल वेबसाइट अच्छी आपन आ ऊपर क्लिक करके जॉब विषय में कंप्लीट इन्फॉर्मेशन पाई परिबे फ्रेंड्स सब किछि लिंक मु वीडियो डिस्क्रिप्शन रे आपनको पई प्रोवाइड करि देछि आपण माने सिंपली आसंतु एवं ये जो डिस्क्रिप्शन बॉक्स रो कंप्लीट इन्फॉर्मेशन आगे गेन करंतु तापर आपण ए पोस्ट पई आवेदन करंतु तो फ्रेंड जदि आपको वीडियोटी भल लगी थाए बा आपको वीडियोटी हेल्पफुल लगी थाए तबे गोटे छोट थैंक यू आपण वीडियो कमेंट बॉक्स रे लिखि दियंतु कि पाइना आपण मानकर एई भली मोटिवेशन ही हमको जो प्रेरणा मिलिबो एई भली सुंदर सुंदर वीडियो आपनको पई बनेबा पई तो फ्रेंड चलो जानि नबा जे आजिर प्रश्न कोन फ्रेंड्स आजिर प्रश्न होची ओडिशार को जिल्ला रे सबुठु अधिका नंबर पोस्ट ऑफिस अच्छी फ्रेंड्स यही भली क्वेश्चन आपण मानकर ओडिशा गवर्नमेंट रो विभिन्न जिके रे आसुची सेति मु आउथरे पचारि दोची ओडिशार को जिल्ला रे सबुठु अधिक पोस्ट ऑफिस अच्छी तो फ्रेंड जल्दी जल्दी यार उत्तर कमेंट सेक्शन रे दे दियंतु पूर्वर जमी आपन कही जदि आप फास्ट टाइम पे मो वॉइस शुणुंट किंबा आम चैनल को फास्ट टाइम पे विजिट करुँच तो सिंपली आप कौन करूँ ना चैनल को सब्सक्राइब कर दिंतु ता छड़ा फ्रेंड जो नोटिफिकेशन आइकन अच्छी ताको दबाई दिंतु जहाद्वारा कि सर्वप्रथमे आपन को वीडियो मिलिबो तो रही फ्रेंड्स नमस्कार जय जगन्नाथ।